नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत एवं अभिनंदन है। तो दोस्तों, आज री जकी अपनी बात है, वा बात है एक राजा जो कि बहुत ही अच्छा प्रवृत्ति रा राजा हा, धनवान हा, पैसों वाला हा, और वे एक रंक बन जावे। और राजा रा रंक कीकर बने, और एक गरीब व्यक्ति, एक गरीब ब्राह्मण वे राजगद्दी कीकर पावे। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और हुंकारा देवे पन्नालाल। तो एक समय री बात है पन्नालाल। अरे। देखो, ए बूढ़िया बडेरा री बातों है। हवे। हो सके कोई जगह री, अपने देश में नहीं वे तो बाहर देश री भी वे सके। हाँ। सुणियोड़ी बातों है। हवे। पुराने जमाने रे में कोई एक गरीब ब्राह्मण हा। ओहो। गरीब ब्राह्मण हा, वे कई है कि घर रे में जको आपरो आजीविका चलाता नी, बड़ी मुश्किल हूँ चलावता। हवे। घर रे में दोरापणो हो थोड़ो। अरे। कमाई वगैरह तो कई ही कोनी। हाँ। और 2 रुपये रो कठी धंधो करता। अरे। तो वो घर रे में हजा हजा होतो। ओहो। बचत कई नहीं होती। अरे। अब यूं करते करते कई दिन वर्तमान बीता, घर रे में कसालो हो। ओए। एक दिन ब्राह्मणी कह्यो, ओहो। कह्यो, पतिदेव, आप कठी बारे जावो, 2 रुपयो रो धंधो करो, मेहनत मजूरी करो। अरे। आप घरे बैठा रहो तो आप अपनो घर रो गुजारो कीकर हाली? ओहो। और समय अनुसार तो घर में कमाई तो सही है। ओए। खर्चा ज्यादा न कमाई कम वे। ओहो। तो बहुत दोरो चले सा। अरे। ब्राह्मण देवता कह्यो, मैं जाऊं कठे? ओए। कोई कन्ने धंधो वे या कोई बुलावतो वे और धंधो होने वे जणो तो धंधो कर लो। ओए। और धंधो कोई होने तो है नी। हाँ, हाँ। कन्ने कोई धंधो है नी। अरे। कोई व्यापार अपने कन्ने है नी। ओहो। कई मैं धंधो कर सकूं और कीकर अपनो घर रो गुजारो चलाऊं? ओए। अब ब्राह्मणी रोज तंग करन ढूकी। एक दिन ब्राह्मण देवता ने री आई। ओहो। मन रे में गुस्सो आयो, क्रोध आयो। अरे। कह्यो, थे हेंग घर रा को तो मैं जातो रहूं कठी बारे। ओहो। जाऊं भगवान रे भरोसे, हो सके मने कठी धंधो मिल जावे और धंधो नी भी मिले। ओहो। अब घरों रवाने होण ढूका, उण समय रे में ब्राह्मणी कई कीनो। अरे। कह्यो, पतिदेव, घर बार छोड़न आपे बारे जाओ, मेहनत मजूरी करण सारू, तो आप यूं करो, मैं आपने भोजन बना दूं। ओहो। भोजन बना दूं, आप भोजन लेन जाओ, कठी भूख लागे, उण जगह भोजन जरूर करजो। अरे। एक दो दिन रो भातो थाने हाथ दे दूं, पछे जेड़े थाने काम कठी न कठी तो मिली सा। अरे। अब ब्राह्मणी रे मन रे मों तो बहुत ही अच्छो प्रेम हो ब्राह्मण देवता रे प्रति। हवे। सूरमे रा गुड़ री पात करी। हवे। और सूरमे रा लाडू बनाया। अरे। घी नान बहुत अच्छा बनाया। आहो। अब लाडू बना और एक बीड़ मों आवे नी, हवे। बीड़ में मों पैक कर है ब्राह्मण देवता ने दे दिया। ओहो। ब्राह्मण देवता रे वो एक छुट्टियो न लोटो न खड़ियो तैयार कर दिया। हवे। रवाने हो जाओ। हवे। और आप जाओ कठी धंधे माथे। ओहो। ब्राह्मण देवता घरूं रवाने होया, हाथ रे मों छुट्टियो ले लियो। ओहो। खाक रे मों खड़ियो ले लियो और एक लोटो लियो, कठी भाई पानी बीजो पियो तो कने साधन चाहिए। हवे। वा भाई बे उठूं घरूं रवाने होया। अरे। अब के एक रवाने होया जणो मन में विचार कियो कि भाई जठे भी जाओ, भगवान रे भरोसे जाओ, कठी ईश्वर अपने काम जरूर लगाई। हवे। ब्राह्मण देवता हुगन विचारिया। ओहो। बे हुगन बहुत अच्छा होया। अरे। हुगन मोळा नी होया। हवे। और हकरा हुगन वे जणो तो नी हम्बे तो ही बो काम जातो रे हम्बन। हवे। के हुगन बढ़िया वे। हवे। अब ब्राह्मण देवता निकलिया, एक दिन बुआ शाम हुई और एक हूनी हिम रे मां उठे गया। हाँ। बड़ो भारी जंगल। हाँ। मन रे मां विचार देखियो भाई, आज की रात उठे रहो परा। हाँ। रात रा कठे जाओ, ऊपर कोई रस्तो देखियो नी। अरे। दिन उगे जणो दुनिया देखे, कोई मिनख मेली बन रस्तो पूछो, गांव रो, बाजार रो। हाँ भाई। कोई अच्छा सेठ साहूकार होया, गांव रे मां कोई अच्छी सुविधा हुई, हाँ। जठे गांव रे मां मान सम्मान होयो, उन जगह पे धंधे लागो, उठे कोई अपनो काम आपे करो। अरे। हुआ भाई, उठे एक पहाड़ है, पानी रो सरोवर हो। हाँ भाई। तालाब हो पानी रो। हाँ। उन तालाब रे किनारे जान महाराज हुता। हाँ। उठे कहूँ है, रात री टाइम में महादेव जी पार्वती उन मार्ग मार्ग निकलिया। हाँ। शिव और पार्वती रो जोड़ो है, शिव पार्वती हाथे ज बे। अरे। आज भी के मृत्यु लोक रे मां आवे। हाँ। लेकिन बे कई है कि आपरो रूप चेंज कर और पसे बे। हाँ। वे तो भिखारी रो रूप धर दे, वे एकदम गरीब बन जावे, बे कोई पशु रो रूप धर दे। ओहो। मतलब बे कोई भी रूप धर सके। ना वे। शिव और पार्वती। ना। तो वह मनुष्य रूप धारण कियो। ना वे। और मनुष्य रूप धारण कर बे जको उठे पहाड़े वो जावण ढूका। ओहो। पार्वती री नजर पड़ी। ना वे। पार्वती री नजर पड़ी, भगवान शिव ने कह्यो। अरे। कह्यो डोकरा। ओहो। वो आदमी हूतो है, मैं अंतर ध्यान लगा देख लियो। बहुत गरीब है। ओहो। और इन गरीब री सहायता तो आप कर सको। हाँ। बीजो इन गरीब री सहायता करे कुण? अब भगवान शिव पार्वती जी ने कह्यो, देवी, वो मृत्यु लोक है। ना भाई। मृत्यु लोक रे मां तो कई गरीब है, के है नी, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन फिरे उदास। उदास। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन फिरे उदास। अरे। थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम का दास। दास। भगवान रो भगत वे। ना भाई। और भगवान रे मां आस्था राखे, विश्वास राखे, वो हमेशा सुखी रिया करे। ना भाई। अब देखो पन्नालाल, माँ पार्वती हठ पकड़ी। अरे। के इन ब्राह्मण नो दुख तो दूर करनो पड़ी। तो पन्नालाल, भगवान शिव अरे। माँ पार्वती रे कहणे हूँ आप उण ब्राह्मण देवता रे कने गया। ब्राह्मण देवता भरी नींद रे मां सोया हा और मन रे मां मस्त हा, भगवान रो भरोसो हो। अरे। और बड़ी भरपूर नींद में हूता। उन टाइम रे मां महादेव जी गया और वो बीड़मो खोल्यो। बीड़मे रे मां सूरमे रा लाडू कियोड़ा गुड़ री पैत रे मां, बहुत ही बढ़िया स्वादिष्ट। सुणो जरा मुंडे में पानी आ जावे। अरे। और डोकरे वो बीड़मो खोल्यो। बीड़मो खोल है डोकरे और माँ पार्वती दोनों अरे। बैठन वे लाडू खाया। ओहो। लाडू खा और माँ पार्वती कह्यो, रे डोकरा, जो हा जका ए खा लिया, धके तो ब्राह्मण देवता रे घर रे मां कसालो है। महादेव जी कह्यो, आपरे कहणे हूँ आज ब्राह्मण देवता रे घर रे मां ए सब दुखड़ा मैं दूर कर देऊं। अरे। लेकिन देखो, दर्शन नहीं दूं। मैं न्याल तो कर देऊं, पण दर्शन नहीं दूं, क्योंकि आपरे मेहनत मजदूरी री खातर बारे आयो है। अब डोकरे कई कीनो, मनसा रूपी उण बीड़मे रे मां पांच ही पकवान मेल दिया और बीड़मे रो ढक्कन माथे दे दियो। अब डोकरो डोकरी उठूं रवाने हो गया, वे तो आपरे रस्ते गया परा। दिन उगो, कुल्ला दातण किया और बारे फिरन आया, स्नान संपाड़ो कियो। सरोवर कने ही हो, पानी खूब हो। ब्राह्मण देवता रे बहुत ही अच्छो नेम हो। नेम रे अनुसार स्नान संपाड़ा कर माला मंत्र किया। भगवान शिव री पूजा की, अर्चना करी। क्यों? शिव जी रा परम भगत हा। महादेव डोकरे रा भगत हा। डोकरे रे मों आस्था राखता। और माला मंत्र का विचार कियो, ब्राह्मणी बीड़मे रे मों सूरमे रा लाडू घाल्या। आप यां करो, जीम लो। ज्यों ही आपरो आसण लगायो, बीड़मो है जको आपरे आगे लियो, जळ रो लोटो लियो, एन उण जळ रो है जको परकमा दीनी, अणजी महाराज रा मंत्र बोलिया, नमस्कार किया, एन वो बीड़मो खोलियो है। बीड़मो खोलियो, उणे मों घालोड़ा तो हा बाजरी रे रोटी रा सूरमो। रोटी रो सूरमो घाल्योड़ो हो, अन मों पोंसी पकवान देखन ब्राह्मण देवता कह रे, आ कीकर हो सके? इणे मों तो सूरमो घाल्योड़ो ने पोंस पकवान आया कठूं? कोई बात समझ में नहीं आवे। कठूं तो आया, कण घाल्या? मन में विचार देख्यो, हो सके भाई परमात्मा री आ ई इच्छा ही। ब्राह्मण देवता बुने मों लाडू उठायो और आप जीम गया। अरे! एक लाडू जीम्यो, दूसरो लाडू रे हाथ घाल्यो, वो लाडू जीम्या, जेड़े उण बीड़मे रे मों भळे लाडू दिया। ब्राह्मण देवता ने खासी हकरी भूख लाग्योड़ी, दो लाडू भळे जीम गया के भळे दो लाडू तैयार। केवे रे आ भगवान री मेहरबानी कीकर हुई म्हारे माथे? आपणे हटे, हमें कठे कमावणे जाणो, आपे अठूं सीधा घरे जाओ। अब ब्राह्मण देवता वो बीड़मो बंद करियो। अरे। बीड़मो बंद कर घर हमें रवाना किया। क्यों दूसरे दिन ही घरे गया परा। घरे गया ने ब्राह्मणी आवता देख्या ब्राह्मण देवता ने, हाका करण ढूका। कह्यो, थाने तो बारे धंधे माथे मेल्या थे छेका पासा आया रा। हाँ। ब्राह्मण देवता के म्हारी बात हुण। के हुणियोड़ी है बात, थे धंधो करो कोनी, धंधो नी करो तो घर हाले कोनी। हाँ। और थाने धंधो करने मेलो, थे तो बिसों पासा आवा रा, थारे नीति कुण काम करने री। 20 आखर कह्यो। हाँ। ब्राह्मण देवता कह्यो, म्हारी बात एक तो हुण। हाँ। कह्यो, कह दो। कह दो, कहूँ, मने एक कोई चमत्कारिक चीज मिली। अरे। ठीक है। थे जो बीड़मे रे मों लाडू घाल्या नी, हाँ। सूरमे रा? के हाँ। तो उणे मों सूरमे रा लाडू हा कोनी। हाँ। तो कहूँ, उणे मों तो कई अच्छा अच्छा मिष्ठान हा। हाँ। कोई हलवाई रे कंदोई रे बणावड़ा वे जेड़ो भोजन। हाँ। वो थे घाल्यो के आप ही बण्यो म्हारे? हाँ। ब्राह्मणी बोली, ब्राह्मण देवता, आ कई बात करो थे? के बात हासी करूं। हाँ। नी है तो आप देख लो। हाँ। अब वो बीड़मो खोलियो है, बीड़मे में जोवे तो पोंसी पकवान। हाँ। ब्राह्मण देवता और ब्राह्मणी दोनों वे भोजन जीम्या है। हाँ। और भोजन जीम रिया, उणे मों तो वो भोजन इतो रो इतो तैयार। हाँ। कह्यो, पतिदेव, ओ चमत्कार होयो कीकर? के मने ही इण बात रो तो ठा कोनी। हाँ। मैं एक सरोवर रे किनारे सोयो हो। हाँ भाई। मैं देख्यो कायो ओड़ो हूँ, एक नींद ले लूँ और सुबह भोजन करूँ। हाँ। तो मैं तो नींद रे मों सूतो और रात रे मों चमत्कार हो गयो। ओहो। इण बात रो तो मने कोई पतो है कोनी, हाँ भाई। न मने इण बात रो ठा है। हाँ। अब ब्राह्मण देवता कह्यो, अपने बाकी तो कई कोनी, कोई गांव रे गूंद रे जा, अच्छी दुकान लगा दो, ओहो। मिठाई री। हाँ भाई। और आवे जके ने नाश्ता पानी करावा। हाँ। है, धकलो आपरी इच्छा हूँ 2 रुपया दे जके आप ले ले। हाँ। जोर नी करो, आ परमात्मा री मेहरबानी है और इनो अनादर नी करनो अपने। ओहो। अब गांव रे सोवटे जान अच्छी दुकान घाली। हाँ। है, जितना भी गांव रे मों आगती पागती दुकानों रा ग्राहक आ जके हैंग ब्राह्मण देवता रा आवण ढूक गया। हाँ। क्योंकि इतना स्वादिष्ट भोजन, इतना बढ़िया व्यंजन बनावड़ा। हाँ। और वे तो जीमण नो हर कोई रो मन वे। हाँ। सरका सहीजे तो सरका नमकीनो तैयार, पोंसी पकवान असा। हाँ। पुड़ियों तैयार। अब यों करते करते एक दिन वर्तमान बीता है, ब्राह्मण देवता तो करोड़पति बन गया, खूब अच्छा पैसा कमा लिया। और एक दिन राजा ने इण बात रो ठा पड़्यो, उण नगरी रे राजा हा, राजा ने इण बात रो ठा पड़्यो कि अपना गांव रा ब्राह्मण है। और राजा हूँ आगे निकल गया, घर रे मों मैन मालिया, रुपया टका कोई बात री कमी नहीं है। और जो आदमी उठे जावे उन्हें भूखो नहीं आवण दे। और के है ब्राह्मण देवता ने तो देवणा पड़े 2 रुपया जावो जणो, लेकिन ब्राह्मण देवता गयो जके ने भूखो नहीं रहण दियो। मुंडे रे मांगे व्यंजन दियो और धपान मेल्यो। एन उन्हें भोजन कराए बिना तो उठण नी देता। पूरी गांव रे मों ब्राह्मण देवता री सरसा सलन ढूकी। और राजा मन में विचार देख्यो, वो न मती वो। ब्राह्मण देवता कने एड़ो चमत्कार कांई है, इण बात रो पतो लगाओ। अरे। अब उण बात रो पतो लगावण सारू राजा खुद उठे आया और बेस बदळ अण चीज रो पूरो पतो लगायो और ब्राह्मण देवता रे कने एक सोवन कटोरो बीड़ में, उण बीड़ में रे मों वो सब लाडू, घेवर, जका भी मिष्टान चीजें वे उण में काढ़ी। और पूछ्यो के ब्राह्मण देवता, आप इता अच्छा अच्छा है व्यंजन कठूं बणाओ और आप लावो कठूं हो? ब्राह्मण देवता बात बता दी, पेट रे मों पाप हो कोनी, काळजो आसो हो। और राजा पूछ्यो, राजा ने ओळख लिया, राजा ने बात बता दी। कह्यो, मैं कठई बारे जावतो कमावण वास्ते, उण जगह मारे चमत्कार वे गयो। एक सरोवर किनारे मैं सूतो हो, रात रे मों मने मारा सूरमे रा लाडू तो निकाल दिया, और पांच ही पकवान में भर दिया। उण बाद रे मों खूटे ही नी, इण वास्ते मैं दुकान लगा दी और मारा गाजा बाजा तो सब इण माथे ज है। अब देखो, राजा आदेश दे दियो, ओ कटोरो है जको दरबार में पुगा दीजो, नी तो आप हकदार नी हो रेवणे रा। अरे। अब राजा रो हुकम, ब्राह्मण देवता मन में विचार कियो, राजा हूँ दुश्मनी नी लेणी। और आपां ने तो भगवान परमात्मा दियो है, राजा मांग लियो है, तो राजा ने आपे दे दो। अरे। तो ब्राह्मण देवता एक दिन गया कोनी, दूसरे दिन आपरा संतरी मंत्री हाली बालदी कामदार नौकर साकर मेल्या। और ब्राह्मण देवता बारे हाथे हाथे उण कटोरे ने लेन गया। ओहो। ले जा दरबार में सौंप दियो। अरे। दरबार में सौंप्यो, कह्यो, भाई, ओ आपरो कटोरो और आप ले लो। हाँ। अब राजा उण कटोरे ने ले लियो, आपरे खजाने रे मों राख दियो। और राजा मन में होचे रे, ओ कटोरो तो, ओ बीड़ में तो अपणे खजाने में ही रहणो चाहिए। हाँ। अरे राजा हो, वे तो ब्राह्मण देवता बोरे इतनी चीज री जरूरत कठे? हाँ। आपे राजा हो, अपणे जरूरत है। अरे। अब देखो ब्राह्मण देवता होळे होळे गरीब होण ढूका पासा। ओहो। क्योंकि भगवान शिव रो आशीर्वाद हो, बीजे ने बिना अनुमति दे दियो। हाँ। राजा तो न्याल हो गया, ब्राह्मण देवता गरीब होण ढूक गया। हाँ। अब वो कटोरो पाछो लेणो है तो ब्राह्मण देवता रे हाथ री बात नी, राजा कनो पाछो मांगे कीकर, कीकर ले? हाँ। मांगे हूँ राजा दे कि नी दे, इण बात रो कहूँ पकावत। अरे। वाह भाई पन्नालाल, एक दिन ब्राह्मणी पाछो ब्राह्मण देवता ने कह्यो, थे हाथ री रोजी गमा दी। हाँ भाई। थाने राजा रो एड़ो केड़ो डर हो? हाँ। और थे दियो क्यों? कह्यो रे, ब्राह्मणी ने ब्राह्मण देवता कह्यो, राजा मांग लियो, नी दो तो अन्याय हुए। हाँ भाई। और राजा रो कहणो आपे नी मानो तो गांव रा कोण ही नी माने। अरे। देते तो दे दियो ना, मैं आप को जो मैं कर दूं। हाँ भाई। ब्राह्मणी कह्यो, आमणे कईं नी करणो, राजा कनूं पासो नी मांगणो, आप है जको जावो पासा जठे पहला गया था ने, एक 12 महीना पहला, हाँ। एक साल पहला, उण हागी जगह जाओ। अरे। तो इण बात रो थाने ठा पड़ जाई। हाँ। अब देखो उण हागी जगह अरे। रवाना होया, वे सूरमे रा लाडू ले लिया। ओहो। बीड़ में ले लियो भळे। हाँ। खड़ियो ले लियो, छुटियो ले लियो, हाथ में एक जल रो लोटो ले लियो। हाँ भाई। और हागे उण गोपाल डांडी पड़ गया। ओहो। अब बहता गया, बहता गया, बहता गया, बहता गया, ठेठ उण सरोवर रे किनारे गया। हाँ। सरोवर रे किनारे जा रात पड़ गई, उठे रात रिया, रात में हूता भगवान शिव और पार्वती उठूं आया रात रा। हाँ। और डोकरी कह्यो, डोकरा, एक साल पहला वो आदमी अठे हूतो हो। हाँ। और इने आपे सोन कटोरो दियो। हाँ। है, इण आदमी रे पाछी भूख कीकर आई और गरीबी आई कीकर? हाँ। भगवान शिव अंतर ध्यान लगायो, तपस्वी हा। हाँ। डोकरो भोळो शंभू त्रिपुरारी। ओहो। ध्यान लगान देखे तो ब्राह्मण देवता कनूं राजा वो कटोरो खोस लियो, हाँ। ले लियो धोखो कर। अब पार्वती जी ने बात बताई महादेव जी की, आ बात बीती। हाँ। पण हम करो कईं? कह्यो, वो कटोरो पासो दिराओ। हाँ। बीजो कटोरो नहीं देणो, वो ज कटोरो ब्राह्मण देवता ने पासो दिराओ। हाँ। तो भगवान शिव कईं कीनो, अड़ने तो ब्राह्मण देवता रात रा सूता हा। हाँ। वो बीड़ मो खोलियो, लाडू तो जीम गया, उणे मो दो है जको भाटा मेल दिया। हाँ। भगवान शिव दो पत्थर मेल दिया मांय। हाँ। और भगवान शिव और पार्वती तो आपरे मार्ग, आपरे रस्ते गया, पर कोई तरह री भलोण नी दी। पार्वती जी कहे, डोकरा, थे भलोण दी कोनी, भगत किण तरह उपयोग करी? तो भगवान शिव कह्यो, देखो, पहला तो के गोडा पेट में दो एक भसीड़ आप खाई जणा समझ में आ जाई के कठे उपयोग करणा है। अब देखो, दिन उगो, ब्राह्मण देवता वो बीड़मो खोलियो, खोलते पण वे पत्थर निकलिया, दे करम रे मां भसीड़, ब्राह्मण देवता दे नीसा, पासो बीड़मे रो ढकण दियो, वे पत्थर मां पैक हो गया। ब्राह्मण देवता कह्यो, अबे ध्यान को राख्यो, माथो माथे राख दियो, इण वास्ते लागा है। थोड़ो सो बीड़मो यूं लारे कर पो अपूठो खोलियो, वे पत्थर निकलिया जको जठे जाणो वे न होमले कने आदेश दे उठे जावे, आदेश ने अडीके। ब्राह्मण देवता ने बात समझ में आ गई। हाँ, ए भगवान शिव री ही मेहरबानी है, डोकरे री मेहरबानी है, अने आदेश देवो उठे जाई और वने ए कूटी। इण वास्ते हमें वो उपयोग करणो है, राजा कनो अपणो सोन कटेरो पाछो लेवणो है। अब घरे ले जा आपरे पत्नी ब्राह्मणी ने बात करी, भगवान शिव मेहरबान तो होया। हमके धन नी दियो, वो कटोरो पाछो लेणो है। अरे। के इणमें कऊं है, इणमें तू मत खोल, खोलणे वो अवगुण के कऊं वे मने देखणो पड़े। ब्राह्मणी वो बीड़मे ढकण खोलियो, दे करम रे मां भाटो। ब्राह्मण देवता ने ठा हो, वो कटोरो आगो मेलियो, मां ढकण दियो, इनके वो पासा पत्थर मां पैक हो गया। ब्राह्मणी कह्यो, अरे मने मार दी, मारी कोनी। अजे कठे अपणे तो कईं कोई। अजे राजा रा सैनिकों ने, राजा ने आपने इण बात रो परसो देणो है और ये पत्थर ही देला। अब कऊं होयो, उठूं हूनी हीम रे मां ब्राह्मण देवता लेन गया परा। ले जा उण कटोरे ने उल्टो राख परो एक पाए माथूं ढकण खोल दियो। और वे पत्थर अडीके, आदेश ने, आदेश दे उठे जाऊं। कह्यो भाई, सबों पहला राजा रा जका कोमदार है, संतरी, मंत्री, हाली बालदी, नौकर साकर है, बोरे एक एक भसीड़। पसे राजा रा हमें सन्मुख हो जाओ और वो कटोरो मारो पाछो दिराओ। अब वो हीम रे मो लेन जावता ही हा, हैर बे उण समय रे मो बे राजा रा आदमी आ जका ब्राह्मण देवता ने देख लिया। और वो कटोरे रा ढक खोलते ही ब्राह्मण देवता ने देख लिया। वे पत्थर आदेश दिए ज्यों ही राजा रे रावळे रे हमें रवाना होया। और बे मंत्री आ जका सीधा दौड़ राजा कने गया, राजन, वे ब्राह्मण देवता जको रे कनूं आप वो कटोरो लायो पांच ही पकवान और आज वो एक कटोरो खोलियो है और कटोरे में पत्थर निकलिया है, सीधा रावळे हमें आवे। और हमें आवे जके री करम रे मो दे भचीड़। हमें जोवे जेड़ी दे भचीड़। आंखों रे हाथ नी दे तो आंखों फोड़ दे, दे भचीड़। है राजा हावचेत रेजो, या पछो कटोरो पाछो पुगा दो, नी तो मौत आई है। अबे भचीड़ पर भचीड़ है। हाँ। बारे दबा दबो होंडू कोन, राजा तो महल रा आडा बंद किया। हाँ। और आदेश दियो रे वो कटोरो पाछो दो, नी तो नी ए भाटा ओपन मार दई। हाँ। अब राजा वो कटोरो पाछो नी दे सकिया, जेड़े जेड़े तोड़ महल रे मो, महल दरवाजा तोड़न भाटा मो बड़ गया। हाँ। अब राजा रे एक दो एक करम रे मो मेलिया है। हाँ। अने राजा भगवान शिव ने याद किया, क्योंकि भगवान शिव रा तो परम भगत होता। अरे। याद किया, बे पत्थर क्षण भर वास्ते रुकिया। हाँ। जेड़े ब्राह्मण देवता उठे पूग गया। ओहो। ब्राह्मण देवता कह्यो, वो मारो कठे सोन कटोरो? राजा कह्यो, ब्राह्मण देवता मने माफ करो, आप को जो मैं करने तैयार हूँ। और वो भाटो ने को पास जाता रे, ए मने मार दे। अरे। मारे दो चार एक करम रे मो दिया है, मारो हा निकले। अरे। वायड़ो वेग्यो मैं। हाँ। ब्राह्मण देवता कह्यो, भाई, अने रोकणा मारे हाथ में नहीं है। हाँ। आप यूं करो, अने रोकणा वे तो पहला तो वो सोन कटोरो मने हूंप दो। हाँ। और उणने बाद में आ गादी छोड़न और पहाड़ बह जाओ। हाँ। राजा मन में विचार देख्यो रे केड़ी करी, घर गया न भळा रिया। हाँ। और ओ काम नी कीनो वे ब्राह्मण देवता हूँ, ब्राह्मण हूँ बैर नी कीनो वे तो ए दन नी आवता। अरे। राजा हाथ जोड़ और दो चार एक भसीड़ भळे दिया, राजा तो पगे पड़िया सीधा। हाँ। कहे, ओ दरबार आप संभालो और मैं तो मारे कठी भक्ति करूँ। हाँ। और मैं भगवान री माला फेरूं, मैं भगवान शिव री आराधना करूं। और ओ राजपाट थे संभालो, ब्राह्मण देवता मारे नहीं चाहिए। और उन भाटों ने हुक्म दो, जको हमें मारे, जको माथे मार करणी आण करे। ओहो। उण समय में वो बीड़मो बंद कीधो, पत्थर में बंद हो गया। ओहो। और राजा आपरो राजपाट छोड़ है वन में सिधाया। ओहो। भगवान रा सुमरण करण ढूका, माला फेरण ढूका। और भगवान री आराधना कर। और कह्यो है, बूढ़ियों री कहावत है, ब्राह्मण से बैर बलि पताल सलियो, ब्राह्मण 60,000 को मार्यो, ब्राह्मण सोक समुद्र कियो, ब्राह्मण क्षत्रिय को मार्यो, ब्राह्मण लात दी हरि ऊपर, ब्राह्मण से तो परमेश्वर ही हार्यो। जके भी ब्राह्मण हमें लड़ाई झगड़ो तेवड़ियो कोनी, आज दिन तक हार ही हुई है। अनीति रे मों कोई नी जीतो है। राजा सगर रा 60,000 पुत्र हा, कपिल मुनि रे श्राप हूँ नष्ट हो गया। वे एक ब्राह्मण हा। और अगस्त मुनि ब्राह्मण हा, समुद्र कहणो नी मान्यो, तीन सळू पाणी पी गया। और यदुवंश रो पूरो नाश हो गयो। और भृगु ऋषि तो भगवान विष्णु रे छाती रे मों लात मार दी। और राजा बलि एक वामन अवतार हूँ हमें जको दान देवण वास्ते संकल्प करियो, लेकिन तीन पांवडा जमी पूरी नी कर सक्या, पताल ने मों मेल दिया। वो कहे, नर छीती रीति रवे हरि छीती तत्काल, बलि सावतो स्वर्ग ने पठा दियो पाताल। भगवान जो सावे जो कर सके, जद कह्यो है, अणहोतरी किणो ही लड़ाई नी होमणी चाहिए। और ब्राह्मणों तो कदे वैरपणो करणो ही नी चाहिए। क्यों ब्राह्मण देवता अपने पूजनीय है, वो देवता है, और खुद अनीति करी तो भगवान खुद सजा देई, लेकिन फालतू रो कदी वैरपणो नी करणो चाहिए। तो उम्मीद करो पन्नालाल अपने हैंग भाई सेणा ने ओ वीडियो आ बात पसंद आवेला। अगर वीडियो पसंद आयो वे, बात पसंद आई वे, तो वीडियो ने लाइक कर देजो। चैनल माथे पहली बार आयो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत सुंदर अच्छे वीडियो रे हाथे। जद तक आप